रे तुलसी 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 चल प्रभु के तुलसी चल प्रभु के अच्छा मैंने हम दुर्गा जी के कथा गाई कि राम तुलसीदास जी महाराज 2 पर 7 महीना 26 दिन में रामायण के रचना कइले। तब अनुमान लगावे के बजे को बरस कर रहले ये रामायण लिखे के शुरू कइले। मेहरारू गुरु बन गई उनका ऐसा काम में पुरुष के हुना रहे अपना पत्नी से इतना प्रेम करस कि 12 बजे राती खान ससुरारी चल रहे रहो कुछ नहीं खबर काहे पे चल बड़े अब है रतना उनका मेहरारू का नाम रहे रतना। जब 12 बजे रात खान देख लीजिए ऐसा आगे बड़े तारा जिला के धिकार हो जितना प्रेम तू है हाल मास से लगावो तरो उतना प्रेम तू प्रभु के चरण में लगइबो तो तहर तरनतार हो जाई। वही बेरा से भगवान के खोज में तुलसी बाबा चल दिल बड़े हनुमान पट्टा के पूर्वी के भाव लागत छपरा जिला का अलगे जयकार ना हो यहाँ के तो यह ना के गावत 100 बरस के पुराने बिरहिया धुन हो कि भैया भौजी घर में सुते अरे हम सुती अंगनमा अरे भैया से अरे मोर मोर बैठो बैठो गोपाल भाई वो जी बैठो तार दोसर का काम कोनो बाना राशन उठ गेले मलिकार हो नहीं हो लेकिन हमने के का कहे के बाबू प्रभु के खोजे रे तुलसी प्रभु के खोजे चलले प्रभु के खोजे ये तुलसी बाबा कि तुलसी कि तुलसी कि तुलसी पुरस्कार दल बने भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा जौना खजाना में से हमरा के रुपया देते ने रो सबे वो खजाना में एगो गुलर के फूल पड़ जाए देखी धीरज भैया घी डाले के बाद डाली में डाल अभी ना ये घी भइल बा तो सोरी के लेढ़ा पर गोपाल हंसत रहन ततनी मुर्गी के भाव भोजपुरी के मुर्गी के कपार के चुड़की के अब पलानी के भुड़की हां एगो औरी हेलई रहदा अपन जानकारी अपना लगे रखो हमनी के विद्वान के गांव में आइल बनी जा ए देखी सिकरिया के धरती से हमरा सुजीत चौबे जी के परिवार से
बहुत बहुत पुरस्कार हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी बना के रखे हम ये भगवान से प्रार्थना करते समहुत कुंवर जी हमारे के पहले पुरस्कार दिल रहे फिर पुरस्कार दिल बने समहुत कुंवर जी के बार बार अभिनंदन स्वागत बा हमारा गोलू बाबू गोलू चौबे जी पूरे मित्र मंडली के साथ यहाँ उपस्थित बने सबका के सादर स्वागत अभिनंदन नारायण जी के बना के पता नहीं मुड़की मार पाए जी बा जी बा मुड़की मारो छिहिल गइल मुंह में धरा प्रधान माइक मारो मारो हाय पीता गोपाल भाई मन धरी है नहीं मारो जी पानी में नाई के चले लो मुड़की मारो पाए उहे मुड़की मार तो पानी में नाई के चले लो लप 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 मार पीता फिर हमरा धीरज बाबा एही में तू मरिया पिंकी ये हजारों हजार रुपया का पुरस्कार हमारा धीरज बाबा प्रभुनाथ बाबा का पुरस्कार देते नहीं धीरज बाबा के हम बार बार लगातार हार्दिक हार्दिक अभिनंदन करो चरण में बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा ये रोवे सबके कृपा से ये को ब्राह्मण जी होता न तो जिये देव के चाहत नहीं हाँ रोवे सबके कृपा से ये को ब्राह्मण जी होता मार्केट में बेरा तो ढेर ब्यास पड़े जे हमरा फेर में लाग गइल बड़े जौहर के पुड़िया पैकेट में लेके घूमत आ रहा ये को बबुआ के जौहर खिया दीजिए बबुआ ये दुनिया से चल जा हदे कुंवर जी खातिर तो निरोध लेके घूमत रहा जेकरा के ऊ ना मरी है ओकरा के मारे वाला के बा जेकरा के ऊ ना मरी है ओकरा के मारे वाला के बा आजा जेकरा के ऊ ना बिगाड़ो ओकरा के बिगाड़े वाला के बा हां आ जहां प्रभुनाथ बाबा झंडा गाड़ देले ओकरा के उखाड़े वाला के बा बहुत बहुत पुरस्कार हमारा धीरज बाबा हार्दिक अभिनंदन बा हमरा ब्याह जी मानस के बहुत सुंदर कलाकार बने खैर भैया के तरफ से पुरस्कार बा सादर प्रेम हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा फलाइटपुर के मार फलाइटपुर के मार ओकर बाद कथा भी गावत फलाइटपुर के मार बाबा बाबा फलाइट ऊपर ले देखो पिंकी ऊपर ले मार वाह देखो पिंकी या पीता चढ़ा कहवा हो का करे पीता तमा राम दुबे जी माता हुलसी देवी ए भाई जी माता हुलसी बहुत बहुत पुरस्कार हमरा सिकरिया निवासी सुजीत चौबे जी के परिवार से ये चौबे बाबा के क्या नाम हो गुड्डू चौबे हमरा के हजारों हजार रुपया का पुरस्कार जे एजा तहलका उड़ौले वाला वही गोमो में भी तहलका उड़ौले वाला भगवान बना के राखी पूरे चौबे परिवार के हम हार्दिक अभिनंदन बार बार प्रणाम करो अरे लेते जना मामा अरे अनाथ हो गईले लेते जना मामा अरे अनाथ हो गईले केहू न लौके सोझे रे तुलसी
तुलसी चल प्रभु के तुलसी चल प्रभु के भोले। अच्छा मैंने हम दुर्गा जी के कथा गाई कि राम